संगवारी हो, छत्तीसगढ़ के रायगढ़ जिला ले ललित स्कूल हावय, सरकारी ललित स्कूल हे, जिहां ले एक वीडियो वायरल होवत हे, जेमा लइका मन साफ सफाई करत दिखत हावय। स्कूल ड्रेस पहिने लइका हर अपन स्कूल के ड्रेस के स्कर्ट तक ओला संभाले नइ सकत हे, ओहर पोछा के डंडा ला धर के घिसत हावय। अउ ओइसने एक झन लइका हर ओकर हाइट ले ज्यादा तो ओ जो कचरा डब्बा हावय तेहर हावय, ओला धर के मन घसीटत हावय अउ कचरा फेंके जात हावय। संगवारी हो, ए सब तमाशा एक स्कूल म चलत हावय, जिहां साफ सफाई करे बर अलग से कर्मचारी रखे जाथे, गुरुजी मन रथे, खाना बनइया तको मन रथे, अउ ओमन अपन कचरा ला साफ करथे। एकर बावजूद जो स्कूल के स्थिति हे, ओह इतना खराब हे कि आप मन वीडियो म देख सकत हो कि कैसे लइका मन से, छोट-छोट नान-नान लइका मन से काम कराए जात हे। अब एमन काम करही कि पढ़ाई करही? का इही शिक्षा व्यवस्था हे, जेमा लइका मन ला काम करे सिखाए जाथे? झाड़ू पोछा कैसे लगाथे, त कचरा के डिब्बा ला कैसे फेंके जाए, यही सब सिखाही। अउ स्कूल में जो पढ़ाई होथे, ओकर का, ओला कोन कराही? घर म मम्मी पापा मन। त संगवारी हो, ये सवाल आप मन के भी जहन में उठना चाहिए, अउ ये सवाल हम मन बर हे कि का शिक्षा व्यवस्था के हाल हे हमर छत्तीसगढ़ म, अउ अइसने हाल कब तक सहना पड़ही? बड़े सवाल हे। अउ इसने आने खबर देखत रहो हमर चैनल ठिया छत्तीसगढ़।